जुल्फन संदेशे बजी जे ज़ाहिर थिया ज़री कोल बचे हा कायनात में पलक हिक परी माण्हू जन मलाइक में नामागू ते मरी कतरे मां कहतूर वियो ॿारण जीअं बरी पत्थर तंजा पाण सुदा पा थिया पिंजरी ॿिया पहाड़ पाड़े जा डूंगर पिस डरी आहे हक़ीक़त हक़ जी ख़ासि ख़बर हीअ खरी त आहे मीर मुनीर जे थी एॾी अनवरी अतन शहर ईरान जी वई उते ठीक ठरी किंगरा कोट किसरा जा विया नीलन मां निकिरी बुखिया हरण बरन में थिया चङा चेट चरी बुत सभई बसम थिया लथी भुल भरी लात मनात उज़ा विया ॻाहट मंझ गरी व कुल जाल हक़ व ज़हकल बातिल आयत ही उतरी इनल बातिल कान ज़हूका वाहिद चयो वरी मुज़म्मल मुदसर जा पर्दा पोशाकूं परवरी इहो आहे सींगार साजन जो ॿुध खोले दिल दरी त वञई टार टरी हशर मज हिदायत अली चवे तुंहिंजे नेणनि में नशीली रंगत आहे चोट जी तुंहिंजे जुल्फनि सां गलनि जी संगत आहे चोट जी तूं छुले छातियूं छुलनि कूंधरनि जा कंध निमन हाक तुंहिंजे हुस्न जी हिशमत आहे चोट जी जंहिं घिटी सां थो घुमी से महल दर मोतर थियनि तुंहिंजे पेरनि ऐं पबनि जी खणत आहे चोट जी हार हूरन आमनी ऐं परियूं कदमे किरियूं चयूं इरम फिरदोस अदन खां ही जन्नत आहे चोट जी या मुज़म्मिल या मुदस्सर काबे धणी कसम खयो तारीफ़ में 30 पारा इज़त आहे चोट जी जंहिं तोखे ठाहियो पाण भी मोयो मिठा मुसव्वर जी तस्वीर ते मेहनत आहे चोट जी जंहिं तोखे ॾिठो तंहिंखे ईअं चयो आ महबूब वध मिठल पर सभिनी सुहिणनि खां ही सूरत आहे चोट जी ही सूरत आहे चोट जी।